साथियों हक़ मौजूद जी लतीफ़ साथी तव्हां अॼु पाण ॻाल्हायूं था दरिया ते सिंधु दरिया ते मिसाल कीअं दुनिया में टोटल 76 दरिया आहिनि। मुंहिंजो अंदाज़ो आहे त उन मां 8 खां 10 दरिया मरी विया आहिनि। असांजी ॿोली में मोल दरिया उन दरिया खे चइबो आहे जंहिं दरिया जो पाणी छोड़ ताईं आख़िरी समुंड ताईं न पहुचे। सिंधु दरिया सां जेका जुठ आहे पहिरीं उन ते था ॻाल्हायूं त उन सां हछर छा आहे। दुनिया जा दरिया जदीद दौर जा माण्हू आहे गूगल ते तव्हां सर्च करे ॾिसो, दुनिया जा दरिया तव्हांखे अजब लॻंदा, ख़ूबसूरत वण गुल ॿेड़ियूं तफ़रियूं गाह। वाहिद सिंधु दरिया आहे जंहिंमें 50-90% फैक्ट्रियुनि जो ज़हर उन दरिया में लाहींदा आहिनि। सिंध में सखर खां वठी जेके बि दरिया जा मथां शहर आहिनि उन सभिनि जो गटर उन दरिया में लहंदो आहे ताकी सॼी सिंध जा माण्हू असां पाणी उन दरिया जो पीअंदा आहियूं। मिसाल तौरु कीअं सिंधु वाहिद खितो आहे जंहिंखे हेठो तव कोन्हे जेको पाणी खे झले। दरिया असांजी सिंध जो खितो छो जो वारी थींदी आहे जितां पाणी निकिरंदो आहे, वारी में तव न हूंदो आहे। बलोचिस्तान में तव्हांखे पाणी जेको निकिरंदो उहो टुटंदो न, पर वाहिद असां वटि वारियासो इलाइक़ो आहे, इन करे न मां हेठि पाणी लही थो वञे। 10 साल असां वटि मथे पाणी न चढ़ियो त जर हेठि लथा। जन शहरनि जे विचों छुड़ियो पाणी न गुज़रंदो आहे, उन्हनि जरनि जो पाणी बाड़ो थींदो आहे। साबित थो थिए त सिंध खे सीपेज जो पाणी आहे जेको मथां पाणी फिरे थो उहो ई नलकनि मां निकिरे थो। जॾहिं उहो साॻियो पाणी जेको ज़हरीलो आहे उहो असां वटि अचे थो। पाणी जे माहिरनि जी तहक़ीक़ आहे त 80% सिंध जे पाणीअ में सेंखियो आहे। सेंखियो माना ज़हर, फैक्ट्रियुनि जो ज़हर, गटरनि जो पाणी। असांजे हुक्मराननि खे शर्म बि नथो अचे। मिसाल कीअं उहो साॻियो पाणी असां पीअंदा आहिनि, उन पाणी जा माहिर था चवनि त 400 वोल्टेज गरम पाणी हिनखे बाहि में काढ़े उन खां पोइ बि असां दुनिया में वणनि खे ॾींदा आहियूं जेको बिना काढ़ण जे पाणी पीऊं था। तव्हां असां वटि अटैक, हेपाटाइटिस, शुगर, अजब क़िस्म जी बीमारियुनि जनम वरितो आहे। सरमाएदारनि खे त बीमारियुनि जी दवा खपे, पैसा कमाइणा आहिनि, पर इहो सबबु इहो न आहे त इंसाननि खे मारे तव्हां पैसा कमायो। सिंधु दरिया खे थोरो अॻिते वठी था हलूं। मिसाल हिकिड़ी जुठी आहे त हुन में गटरनि जो पाणी थो लहे, फैक्ट्रियुनि जे ज़हर जो पाणी। एॾो सवलो जवाबु आहे असां वटि न। फैक्ट्रियुनि खे ट्रीटमेंट प्लान हणायो, ख़र्च जेके थियनि था उहे फैक्ट्रियूं पाण भरनि। दरिया में जेको गटर जो पाणी आहे तव्हां कंहिं शहर जे ॿाहिरां वॾो खॾो हणाए ट्रीटमेंट प्लान हणी दवा फिटी कयो त उन मां ज़हर ख़तमु थिए, साॻियो पाणी दरिया में लाहे, कुझु न थींदो। पर इन ते ख़र्चो थींदो न, हुक्मराननि असांजनि खे करिणो कोन्हे को। मिसाल कीअं कचो हूंदो सिंध जो ॾाढो ज़बरदस्त हो। हिकिड़े दौर में चोर पैदा छा, पोइ असांजे साफ़ ई सगोरा सुबुह जो अख़बार में लिखंदा त फिलाणे धाड़े लाइ हेतिरा माण्हू मरिया, पोइ हीअं कयईं, पोइ हीअं कयईं, पोइ हीअं कयईं। नेठि मतिलबु इहो आहे त फ़ौज घुराए उतां जे मक़ामी माण्हुनि खे, छो जो कचे जी लीज़ न थींदी आहे, आरज़ी ज़मीन हूंदी आहे, उन माण्हुनि खे मोचड़ा हणी उतां लॾायूं। उतां उन दौर जे हुक्मराननि उहा ज़मीन जीअं असां पाण झलियूं, किरोड़नि जहिड़ा उते वण बीठल आहे, उहे वण कटे विया। उन दौर जा माण्हू चवंदा त असां थोरो पंधु वेंदा हुआसीं त 16 किलो टीन माखी जो कचे में असां भरींदा हुआसीं, जिते माखी लभे ई कोन थी। उते महिमान नवाज़ी, माण्हुनि खे मखण खाराईंदा, छो जो मालवंदू माण्हू आहे, कचे जी ज़मीन ई उन्हनि खे लॾायो आहे। सभु ज़मीन पंहिंजे नाले ते करायूं, जेके असांजा MNA MPA ॿिया टिया वॾा नाला उन्हनि साफ़ हिन सां हिन में हिसे पतीअ में। परे पासे खां थोरो टपऊं त डेल्टा आहे, ज्यादा दरिया ठूठणी निकिरंदो आहे, उनखे पोएं हिसे खे असां चवंदा आहियूं डेल्टा। उन में हिकिड़ो मच्छी जो असां वटि हिकिड़ो नसुल बचियो आहे जंहिंखे अंधी मुलण था चवनि, दुनिया में किथे कोन्हे का। दुनिया में जेके आख़िरी जिन्सूं हूंदियूं उन्हनि ते वॾी दुनिया जा मुल्क महिनत कंदा आहिनि, पर असांजी सिंध आहे जिते हिननि खे फ़र्क़ु ई नथो पए। उहा अंधी मुलण इन करे ॾियां, मां मिसाल जे करे खां थो, तव्हां हिन यूट्यूब ते सर्च करे ॾिसजो, गूगल ते तव्हांखे मिलंदा। अंधी मुलण मच्छी पंहिंजे लेखे अंधी न हूंदी आहे, उहा दरिया मां चढ़ंदी आहे, या डोल्फिन आहे जॾहिं समुंड मां चढ़ंदी आहे दरिया ॾे। जॾहिं दरिया जो पाणी लहंदो आहे समुंड में त हुनखे वारी अखियुनि में लॻंदी आहे, मथे चढ़ण खां पोइ अंधी थी पवंदी आहे, इन करे पोइ मोटी दरिया हली न सघंदी आहे, उहा मरे पई बि। पोएं हिसे ते पाणी नथो लहे। हिकिड़े दौर में 1932 में तव्हां किताब पढ़ी ॾिसो, हुननि में लिखियलु आहे त 8 लख टन लट दरिया खणी अचे समुंड में फिटी कंदो, जो 1000 जरेब ज़मीन ठाहींदो। हाणे 58,000 जरेब ज़मीन सिंध जी समुंड रुॻी वियो आहे। हैदराबाद ताईं जेको ज़मीन में हेठों पाणी थो अचे उहो ज़हरीलो थी वियो आहे समुंड जो। उतां जा माण्हू हज़ारनि बीमारियुनि में मुब्तला आहिनि। असांजे हुक्मराननि खे कन ते बि जूअं कोन्हे, असेंबलियुनि में वेही बहस कंदा आहिनि त तित्र कहिड़े मौसम में मारजनि, कुमियूं केतिरनि क़िस्मनि जूं थींदियूं आहिनि। जॾहिं चंड ते पहिरियों माण्हू वियो पियो, उहो पाण सां गॾु जॾहिं कुतो वठी पियो, हिकिड़ो मिसाल आहे सम्झण जहिड़ो, तव्हां ॾाढो सम्झी वेंदव। हिकिड़े उते बुज़ुर्ग टाइप जे माण्हू उनजी मुखालफ़त कई त तूं चंड ते न वञो। हुन चयो साईं मां चंड ते इंसान वञे थो, तरक़ी कई थो, भली ॻाल्हि आहे न। चई न वञो। चई साईं फ़र्क़ु कहिड़ो पवंदो? चई कुतो वठी वेंदी। मिसाल तौरु चंड ते जेका रहियल अवल मख़लूक हूंदी, जेकॾहिं कुतो पहिरीं लही पियो त उतां जा माण्हू सोचींदा त धरतीअ ते सभु हेड़ा था रहनि। जॾहिं तव्हां चूंडिजी वञो था त तव्हां क़ौम, नस्ल, वतन ऐं धरतीअ जी निमाइंदगी करण था वञो। तव्हां निमाइंद आहियो, शख़्स न आहियो। निमाइंदनि जहिड़ी पंहिंजो पाण में ख़सालत धारियो। हिकिड़ो आशिक़ पंहिंजे महबूब खां कावड़ी जी दरिया जे कप ते पथर खणी ज़प पाणीअ में, हिकिड़ो ॿियो टियों पथरनि जो वसको पियो पियो त ॾेॾर ॿाहिरि निकिरी चुसि। तुआरी महबूबा त कावड़ी जी विया, मावारी जो मथो फाड़े विधो थी काका।
हिननि खे पंहिंजी मिल्कियत लिकाइण खां बहस करणा आहिनि, महिनतूं करणियूं आहिनि। असांजी सिंध जी तबाही थिए पई, हिननि खे कन ते जूअं बि न आहे। वज़ीर आला असांजे जो रोज़ अख़बार में बयानु हूंदो आहे, वफ़ाक़ पैसा नथो ॾे। तव्हांखे जेके पैसा था मिलनि उहे काॾे था कयो? हिन वीडियो खे एतिरो शेयर करियो जो हिन ॿोड़नि, अंधनि, गूंगनि, हिन ज़ालिम हुकुमराननि जे कननि ताईं ॻाल्हि पहुचे त दरिया सां छा शरा सिंधी माण्हू बीमारनि में मुब्तला आहिनि। ख़ुदा जे वास्ते पंहिंजे बंगलनि मां निकिरी माण्हुनि जी मालिकी करियो, माण्हुनि ताईं अचो, माण्हुनि जा दर्द ॿुधो, त बि तव्हांजो एहसान हूंदो। इन्हीअ करे त तव्हांखे जो तव्हां असांजे धरतीअ जी नुमाइंदा पार्टी आहियो, इक़्तिदार में वेठा आहियो, त पंहिंजो पाण में लछण धारियो, पंहिंजो पाण खे इंसान सम्झो ऐं पंहिंजी क़ौम, पंहिंजे वतन जे माण्हुनि खे पाण जहिड़ो सम्झो रुगो पाण जहिड़ो। गारियूं न ॾियो। राति जो शराब पी जेके आम सिंधी माण्हुनि खे गारियूं ॾींदा आहियो, इहे गारियूं न ॾियो। असीं सम्झंदा आहियूं त तव्हां छा था करियो। तव्हां साथियुनि जा लख एहसान आहिनि, लख कुर्ब। हिन वीडियो खे एतिरो शेयर कजो जो असेंबली जे हिन फ्लोरनि ताईं ॻाल्हि पहुचे। लख कुर्ब साथियो।